संगवारी मन ला मोर जय जोहार। मैं हरम गरिमा साहू अउ आप मन के स्वागत हे हमर यूट्यूब चैनल गरिमा सीजी व्लॉग में। आशा करथों कि आप सब झन बढ़िया हो संगवारी हो, अउ मैं भी बढ़िया हूँ। अउ आज हरे संडे, रविवार, इतवार, त हमर गांव में मानत हे इतवारी के तिहार। आप मन डहर इतवारी तिहार मानत हे कि नहीं मानत हे, कमेंट करके बताहू। तो आज हमर इतवारी के तिहार के दिन कैसे रथे, तेला देखे बर वीडियो ला लास्ट तक जरूर देखू। अउ चैनल में नवा होहू तो चैनल ला जल्दी से सब्सक्राइब करू अउ लाइक, शेयर, कमेंट करे बर झन भूलहू। तो आज हमर घर संडे स्पेशल बने हे आलू राजमा के सब्जी। ए दे संगवारी हो, एकर मैं पूड़ी चपकत हूँ। अउ ए देखो, तेल में डला गे हे पूड़ी, मस्त तउरत हे, सेकावत हे एकर संगवारी हो पूड़ी ह। सोहारी रोटी हे गा, महू ह। ए दे सोहारी रोटी अब निकलत हे, हो गे सेकाक तैयार। ए देखो, अब बनने वाला है बेसन भजिया। ए दे सबो हमर रोटी बन के तैयार हो गे जी। तो संगवारी हो, रंधई गढ़ई काम हो गे कंप्लीट। अब मोर नेक्स्ट काम हे झाड़ू पोछा के। तो झाड़ू पोछा करहूँ मैं हा, तो आप मन वीडियो में लास्ट तक जरूर बने रहू और जरूर देखू। तो मिलता आप मन मैं झाड़ू पोछा करे के बाद, तब तक के लिए बने रहो। एदे ए जगह में करत हव झाड़ू पोछा, काबर कि आज रिहिस इतवारी तिहार अउ संडे भी। तो संडे के दिन हमर घर सब्बो डहान ला मतलब साफ सफाई करथन संगवारी हो, झाड़ू पोछा अउ बहरई पुछई सब। तो मैं जगह वही करत हूँ। अगर मोर वीडियो आप मन ला पसंद आत होही तो चैनल ला जल्दी से जाके सब्सक्राइब करो अउ लाइक, शेयर, कमेंट करे बर झन भूलव संगवारी हो। संगवारी हो, मैं हो गे हूँ रेडी अउ जाने वाला हूँ गाँव। तो आप मन ह देखे बर बने रहो व्लॉग में कि मैं कहाँ जाने वाला हूँ। मैं पहुँच के दिखात हूँ आप मन, तब तक के व्लॉग में बने रहो कंटिन्यू। देखो मैं तैयार हूँ, देखो कमेंट करके बताहू मैं कैसे लगत हूँ तेला। तो बने रहो व्लॉग में, पहुँचे के बाद मिलता हूँ मैं। ये देख, मन पहुँच गए अपन मंजिल में। तुहरे मन के रास्ता जोहत बइठे हंव कहात हे वे। तो संगवारी हो, मैं बोले रहे हंव ना, मैं गांव जात हंव करके, तो मैं आ गए हंव जी। आने वाला रहे हंव मैं हा, तो मैं आहूँ अपन माँ के माँ घर, मतलब मोर नानी घर। तो चलो आप मन ला मिलात हंव मोर नानी नाना से। संगवारी हो, मिलो ये दे मोर नानी नाना से। जय जोहार संगवारी हो। जय जोहार, जय जोहार। कौन गांव रथो गा नानी नाना मन हा, बताओ। तवेरा खपरी रथन गा। हाँ। अउ खपरी हीरू भी कथे ओला। हाँ। गुंडरदेही से 5 किलोमीटर दूर में बसे खपरी हीरू। त आज हमन आए हन त कैसे लागत गा? बने लागत हे। बने लागत हे? हाँ। कुछ बोलना चाहत हस नानी? हाँ। ले बोल। मोर नतनीन के चैनल ला लाइक करहू। हाँ। मया दुलार दुहू। हाँ। ते हा नाना, कुछ बोलना चाहत हस गा? हाँ। बोलना ता गा। मोर नतनीन के चैनल ला हाँ। लाइक करहू। हाँ। अउ मोर नतनीन ला मया दुलार दुहू। ले आहू ता। हाँ। जावत हे। ठीक हे, जाओ। बाय बाय। बने जाहू, हैं? हाँ। जय जोहार। जय जोहार, जय छत्तीसगढ़।